साजनी कहाँ गा दुनुआ अई तो शोक बा साहब कौन आबे माँ भावा कहाँ गा दुनुआ यही कौन होंगे? देखा तो ना कहूँ भैया ही रहे, हम ना जानते। क्या कुछ हरिएगा हाँ क्या देखा? ई सारा दुनुआ जोन भाई पता ना कहाँ गायब बा लौकी मारे बा साहब आज एक हफ्ता सत्यानाश केहन बातूर के गोरिया देखा वाह रुका ससुराल एक्टर बनी है करे जा हो ओ नच्ची रैया उड़ी बात उड़े वाला बा ओ नच्ची रैया उड़ी बात उड़े वाला बा राज करो सोना हो माहौल बदले वाला बा राज करो सोना हो माहौल बदले वाला बा राज भैया गाय मारा था अरे सारे वहाँ कोहड़ा लौकी ननुआ भिंडी सब सुखा दिया तू ही एक्टर बनती है